कि अब ना रहनी प्रोफाइल में तोरा, कि आग लगो स्टाइल में तोरा, कि अब ना रहनी प्रोफाइल में तोरा, आग लगो स्टाइल में तोरा। सुनली तो ब्लॉक करता रे, सुननी है तो ब्लॉक करता रे। अरे पिलुआ परे मोबाइल में तोरा कि तू जितना सोचा ताड़ू हम ओकरों से बेसी लगवा देब, कि तू जितना सोचा ताड़ू हम ओकरों से बेसी लगवा देब। अरे करे जा, तू कौना कूलर के चक्कर में पड़ल बालू, हमारा घरे आ जा, पूरा एसी लगवा देब। जान हऊ जान बन के जन्मत लेत हऊ, कि जान हऊ जान बन के जन्मत लेत हऊ। सुननी है कि तू घूम घूम के सबके नंबर देत हऊ, 2-4 दिन में बंद तोहार सब खेल होई। माँ कसम तोके गोली हम ही मारब, भले से हमके जेल होई।